वो गितवाड़ में तू भेजी थी, अक ना बिटोड़े में वो गोस्से नै थेप आइए, पर ना, तू तो आगी मुंह ठा कै ना, वो सारा काम मैं करके आऊंगी के? ना, मैं कर दूंगा। असल में बेटी, ध्यान तो तेरा चुगलियां में, उड़ै दो लुगाई फेट गई होंगी, उनकी गेल्यां लागी होगी टाके टुणमुण करण। और इसतै न्यारा काम तो यो सै इसका, बाट देखे जाए नी गेट पे बैठ कै ना, कौन सी लुगाई है, को ढाण मैं सासू नै रोऊं, को ढाण मैं सुसरे की रोऊं बैठ कै ना। बेटी, हाथ जोड़ूं हूँ, काम कर लिया कर, इस घर में आई है तै। बाबू, कोन्या कर पाई मैं, काले बादल आ गए थे, मखा हाले बूंद ना आ जा। फिर बेटी, तन्नै के करया, बादलां के आगे हाथ अड़ा लिए? बरसै तो फिर भी था ना, बहाने बनाने छोड़ दे बेटी, काम में जी ला ले। बहाने तो इसके अगाऊ तैयार रहेंगे। कदे काले बादल हो गए थे, मेरी कड़ में दर्द हो गया था, आज मेरे पेट में दर्द हो गया था। कितने बनवा लो बहाने तो इस धोरै, कितने। माँ, या इतनी बड़ी लड़न की बात कोन्या जितने थम लड़न लाग रहे हो मेरी गेल्यां। आज जाके थाप आऊंगी, आज बिटोड़ा पूरा कर आऊंगी मैं। अरे रोज का ये काम सै तेरे, हैं? लड़न का हमने बहाना चाहिए। अरे तू इसे बहाने दे क्यों हमने? हम तेरे गेल लड़ां? चुपचाप बैठ कर सारे काम कर दिया कर, हम तो देखे जांगे बस। तू इतनी ना बोलै, तन्नै चक्कर आ जाएगा, तू बीपी की मरीज सै पहले ए। देख, वो माथा पकड़ के बैठ गई। तन्नै शर्म कोन्या आंदी बेटी, के इसनै जी तै मारेगी तू, या मरगी तो के रह जाएगा इस घर में? तू चाहवे न्यू। बावळे हो रहे हो के सारे के सारे मेरे सर पे चढ़ण लाग रहे, मैंने कर के दिया ऐसा? तो आज था फालतू जबान लड़ाओगी, हैं? हाँ, हाँ, बेटी कितनी चलत्तर आई सै। देख, लग गया मुंह फंसे, पकड़ा हाथ नै सै। बेटी, एक काम कर, बम्बई चली जा तू, और जा फिल्मां में एक्टिंग करण लाग जा। ये इसे ढोंग कितने करा ले, इसकी माँ नै ये सिखा रखे। अरे विधवा रांडवा, हैं? उन्नै नू नहीं सोचा रै इसका घर बस जा, दो बात लखण की दे दूं, पर ना, अगली नै तो लखण इसे दे रखे हैं ना, अक अगला का नाश कर दिया जान तै। देख ले, असल सै, बहाने बहाने सिर बैठ गई, उठण का नाम नहीं ले रही। असल में इसनै कहण का अर बोलण का के मतलब सै? भोंकांगे हम भोंकांगे, एनर्जी जागी म्हारी जागी। देख, कानां कै और हाथ ला लिया। सुनती भी हाथ नहीं बेटी, शेर की बच्ची सै। इसकी तो नू भी कोन्या अक ले सासू सुसरे खड़े हैं, बेशरम। इसनै देख, बैठा दो इसनै तै, और ल्या दूं के मैं गद्दा, गद्दा गेर दूं, सो जाइए म्हारे आगे। हाँ, तो ठीक है। खड़ी हो ले। करी ना खड़ी। खड़ी हो ले। दे या तू, मुंह नहीं देखती, अक सासू सुसरे खड़े और मैं क्यूकर जम्मी बैठी सूं। एक छोटी सी चीज के ऊपर इतना तमाशा करना ठीक कोनी माँ। छोटी चीज सै? अरे ये अपने मुंह तै तन्नै कहने बादल हो रहे थे, वो बिटोड़ा ला कै ना ढकणा भी होया करै, हैं? कुछ करेगी कि नहीं? वो तो कर लेण दे पहला उसनै। यार इतने तो हाथ तेरे बिना टूट रहे, थोड़ा तो तू भी कर। मेरे हाथ ना, लिकड़, लिकड़, लिकड़। इतनी उल्टी बोलण लाग रही। बोला तमाशे, इसनै म्हारा रोणा तो तमाशे दिखै सै। साबत दिन तू लागी रह सै काम करण, कदे आ झाड़ू रै, इब कासण रै, इब लत्ते रै। अरे इसनै तेरा देख के माड़ी होगी तू, तेरे हाथ देख के। स्याणा, इसनै ये चीज तो दिखती कोन्या ना, आगे पीछे तो मैं करते हांडे जाऊं। इसका तो काम है बहाने लेकै ना पड़ना, और कुछ काम कोन्या आंता इसनै। सही कहा तू, इसनै न्यू रखा कर, कौन या करती। ये भी इसनै भीतर नहीं पड़न दिया, देख लिए तू। ठीक सै। पड़ी रहेगी ना सारी दिन, सारी रात दोफारी में बाहर। हाँ। बेरा लाग जा, अकल ठिकाणे जब आओगी, जब तो कहेगी आकै नै, अक माँ, कोई बात ना, मैं कर लूंगी आगे आगे काम। काजल, आई, क्या बात होगी? अड़ै क्यों बैठी है? और रोण क्यां तै लग रही है? आड़ती घर तै धक्के मारे। तड़के पहला दोनों के दोनों लड़न लग गए थे बेबे बात पे। नू बोली, तन्नै बिटोड़ा पूरा ना करया। आए तन्नै ना बेरा बेबे, रात नै कितना मींह आ रहा था। रक्शे कित जा रहा सै, हैं? उसके मुंह में जबान कोन्या के? ड्यूटी पे जा रहा है, वो मेरी मेर कोन्या लेवै, उसनै तो अपणे माँ बाप दिखे हैं बस। अरे इन्नै इतनी शर्म भी कोन्या के घर की बहू गेल तम के करण लाग रहे सो? तेरा के हक कोन्या बेबे इस घर में, नू घर तै बाहर काढ दी। काढ दी बेबे, सीधा धक्के मारे, नू बोले लिकड़ जा। मैं कित जाऊं, ना बाड़ा दिया ना तोड़ा, अपणे घर ए चली जाऊं तो। ए क्यों जाणा तन्नै अपणे घरां? सात फेरे लेकै आ रही बेबे, भाज कै थोड़ी बड़ रही है। ना तेरी सासू है ना, या तो कदे माणस नै मरवा कै मानेगी। कुणबे गेल बणा कै या राखती नै, रिश्तेदारी नै, छोरी छापरी नै या बुलाती नै। एक घर में बहू सै, हैं, उसके भी सुहाण कोन्या इसकै तो। ये फिर मेरी गेल्यां के पहली बार बण्या है? जब जी करे है लड़ कै धक्के मार दे हैं, ऐ ले अपणे घरे चली जाऊं हूँ। माँ है एकली है बेचारी, बाप ना, भाई ना, कोई कुणबा आळा साथ देता ना, फिर समझा बुझा के घाल दे है। इबकी बार तो बिना बात पे धक्के मारे हैं, नू क्यूकर ओटूंगी बेबे मैं, और कद ताईं ओटूंगी? बिना बात मारे देगी बेबे धक्के, कोई कहणिया सुणनिया तो है कोना। और साची पूछे ना, जगह तो तेरै लोग की कोनी, और रांडिया सा, और शर्म नहीं आती? जब सात फेरे लेकर ले बहुत आया, वो भी उससे रिश्ता निभाया ना जाता। चल खड़ी हो, चल भीतर आ जा मेरे के। ए जीजी, रहने दे, आ जा, आ जा। भी लड़ाएंगे। खड़ी हो। न्यू के डरां सां कती इनने तो। आए चाची, कड़े बड़ रही है? शालू। चाची राम राम। राम राम। शालू तो ठीक सै, एक बात बता चाची तू, हैं? ओड बड़ी लुगाई और तन्ने घर संभालना ना आया सै के? अक इज्जत बेइज्जती घर कुणबे की भी कोना, भूल गई तू? मन्ने के कर दिया? बिना बताए सारी बातां ने एक बार ढाकण लाग रही है कि बताओगी जब तो बेरा लागेगा। क्यों काकी, मैं क्या ढाकण लाग रही हूँ एक बार? मन्ने किस तै के कह दिया? तू गलती करेगी तो तेरे ते कहूंगी, बहू तो तन्ने घर तै काढ राखी, पड़ोसियां ने क्यूकर सुण आऊं मैं फिर? ए, फिर मन्ने के कहा था इस ती? मन्ने तेरे तै किमे कही थी, अक बाहर मेरे घर तै लिकड़ जा तू, बाहर बैठ कर रो लिए? अच्छा, ना इतनी पागल बनाओ चाची तू, इसका सर में गू बड़ा हो रहा है जो बिना बात या बाहर बैठ कर रोवेगी। फिर इस तै पूछ ले ने, मेरे स्यामी। मन्ने सारी पूछ ली, मैं बताऊंगी घरां मेरे सुसरे ने भी थारी सारी करामात। पागल हो रही के? जब मैं इसके गेल इसी करतूत करूंगी तो मन्ने डर नहीं लगता। मन्ने नहीं। एक बहू सै, बुढ़ापे में या ही टूक देवेगी, क्यों पंजे काटण लाग रही है अपने हाथां? मन्ने भी तो दिखण लाग रहा है, आगे पीछे या ही करेगी, मैं ही ना क्यों। देख, छोटी सी बात थी, अर बिटोड़ा ने ढक आंती। रहण दे, कोन्या आण दे आगे बातां ने, तन्ने बेरा तो है सारी बातां का। किसी बात? चाची, आज तो देख ले, जाऊं, दोबारा पहले मेरी सासू ने भेजूंगी, वा हिसाब ले होगी। तन्ने कोई कढणिया होता फिर, कड़े जाके बड़ती तू? मन्ने ना बेरा, इसने उल्टी सीधी तेरे आगे के लाई है, पर मैं हूँ के इसी, तन्ने नहीं बेरा, तू जानती नहीं मन्ने, कितने साल तू रही आड़े। मैं तन्ने भी जानू हूँ, चाचा, मन्ने तो क्यूकर किमे कह देगी, मेरे घर के खा जा। ठीक सै, आजा फिर चाय पानी तो पी जा। पी ली बस, मैं तो जा थी किसे काम। असली हरामजादी है, पूरी भर के लेकर आ रही है। पर देख ले ना किमे बोलण दियो तो मैं भी असली हूँ, ये आगे तो सही बन जाएंगी। और ये आगे चंडाली रूप नहीं ले लिया ना तो मेरा नाम भी पुष्पा नहीं। कोई सा ना लिया, ना बाबू ना बेटा, मैं मर जाऊं चाहे, भीतर भीतर सड़न लाग रही हूँ कत्ती। कोई आ जाते बबकार दूं। अक्षय, हाँ, के बात होगी? किमे बात ना हुई भाई, तेरे तै बताऊंगी तो तू यकीन भी ना करेगा। नू कर, ये ऑफिस में जाओ ना, आती ना एक दुकान पर तै गोली लिया कर जहर की, जो खा कर ना मर जाऊं। हाँ क्या भाई, क्या हो गया भागवान, रोवा क्यां तै है? क्यां तै रोऊं? जब बता दी ना, जमीन खिसक जाएगी पां तले तै। बता तो सही, के बात है? परे नै हो, परे नै हो थोड़ी। के बात हुई, बता मन्ने। तेरी बहू ने डांट ले तू। ये गाम में बेरा ना ढिंढोरा पीट के आ रही है, हमारी इज्जत की तो बलि दे दी इसने। के कर दिया? के कर दिया के? अपने आप नहीं घर तै लिकड़ के ना बाहर रो आई। वो आई थी शालू घर ने, वा कह थी, तू इसने ढंग तै नहीं राख सकती के, बुढ़ापे में टूक ना खाणे के। मेरे तो न्यू समझ में ना आती कि हमने करया के है, उसने कही के थी। मैं बताऊं के करो बेटा, एक काम कर तू अर या बहू दोनों जणे म्हारी बुराई या ना तड़के जाके अखबार में छपवा दो, ताकि सारे समाज ने बेरा पाट जा अक हम कितने गंदे हाँ, कितने भूंडे हाँ। तो बाबू मन्ने नू तो बता बात के है, मैं तो इब आके बड़या हूँ, आंदे माँ रोंदी देखी है। बात बेरा हो तो बेरा किमे कर पाऊंगा मैं। कुछ बात ना थी, बात के हुई थी? वो बिटोड़े पे ना नू कही थी किमे ढक दिए, बादल हो रहे हैं, बारिश वारिश आ जा कदे, किमे पल्ला ढक आइए। नू बोली, मैं ना ढकूं, ढकना तो ढक लो, मेरे बस की ना थारे का धंधा फूकना। बताइए, जवाब मिल रहा है हमने तो बुढ़ापे में सुख के टूक। घर तै बाहर जाके, दूसरे घर में जाके, अब बहू इसे इसे चलत्तर खंडाओगी, भाई वो घर के एक दिन ती आगे चलेगा। तेरी माँ अर मैं कितनी मेहनत तै घर नै आड़े तै लेके आए हाँ, तन्ने तेरी माँ के आंसू कोनी दिखते? बापू, मन्ने तो दिखे सै, पर पड़ोसन भी के कर लेगी? वा कौन सुलझाने वाली म्हारे घर का? उसने कुछ मत कह भाई, जो किमे कह, तेरी बोड़िया ने कह, तेरी बहू ने कह। इन्हें तो मैं देख लूंगा आज। देख लेगा, के देख लेगा? झोला ठा के बैठ आड़े, बात सुने, चाल पड़या। ये रोज के काम सै इस घर के, तने बेरा बेशक आज पटे और चाहे पहले तै बेरा हो, लेकिन बात सुन ले, नू काम चलेगा नहीं भाई। तू तो कति उस तै ही बड़ा जनानिया हो रहा है, कद समझाओगा उसने? ससुरा हूँ मैं, उसने किमे कह नहीं सकता, या सासू सै, माँ बराबर सै उसके, बेटियां ही तेरिया मानने, कुछ कहती कोनी, इसका मतलब उसका नू पां कटेगा। मैं सवेरे जाऊं सूं, सांझ नै आके बड़ूं सूं, मन्ने बेरा है नहीं भीतर तै क्यों लाग रहा है। बात सुन ले, असल जो जाम सै ना म्हारा, अर तो जा, और उसने ऐसा समझा, जबान तै नहीं, हाथां तै समझाइए, ताकि उसके दिमाग में बात सुथरी तरियां बैठ जा, वो थोबड़ा ना सुजा दे। तू क्यों कहो अपने मुंह तै? क्यों कहूँ, क्यों ना? समझाइए। मैं आप देख लूंगा। इन्हें नहीं दिखता के? मैं आप देख लूंगा। क्यूकर घर बसाना, क्यूकर ना। हाँ, फतेह जीत के आइए बेटे, शाबाश। तू नू देख ना, बस शालू आई, उसते तो मन्ने वो बात पल्ला ढक्या खामखा इन सारी बातां पे। मेरा ना के ना के रोने रो का रही है। अक मेरी तो सासू मन्ने दुखी राखे है, सारा काम फुकवावे है, सब किमे करवावे है, बता। अरे बहू सै घर की, करे नहीं की के? जै शालू ते किमे कह दूं ना, तन्ने बेरा तेरे भाई का, आड़े तमस तोड़ा राखन है, उससे तो डर लाग गया हमने। अरे इब ती तो उसने बता दी होगी ना घर ने, अर गिरधारी ने बेरा पट लिया होगा, वही बालेगा। दुनिया देखेगी तमाशे, दोनों सगे भाई गिरधारी और बनवारी लड़ लड़ के माथे लाल करा कर मर गए। के चाहवे है बहू? मन्ने तो लागता कोन्या इब बताई होगी, मन्ने बात बात में तो काढ दी थी। अक मन्ने तो तेरी सासू से डर लागे है, मन्ने इसते कुछ भी ना कही यार, कही होगी तो गलती मान लूंगी। कोई बात नहीं भाई, इब की सोचा ही बात नहीं। छोरा, मन्ने कह दी ना इसते, मेरे कहने नू मत लखावे, अपने आप देख लेगा उसने, देही ने भर देगा कति मार मार मुक्के। जाणू हूँ किसा है यो। एक तो इसके दिमाग में टेंशन ही नौकरी की, ऊपर ते इसती हमने दे दी एक और टेंशन, ये भी इसका छो उठेगा, ये मन्ने दिखण लग रहा होगा, के हाल होगा। देखे तू तड़के के बढ़िया खबर आओगी। वो भी देख लेंगे, पर बाकी मन्ने इस खबर का डर लाग गया कि तेरा भाई आवे पूंछड़ा ठाकण अर फिर मन्ने सुनावे। मैं देख लूंगा। तू डाट लिए। चिंता ना करे, जा एक बार तौलिया टांग दे बाथरूम में, मैं एक बार दो डब्बे पानी गेर लूं ना। ठीक सै। खड़े हो। के करया तन्ने यो? मन्ने क्या कर दिया? बाहर ना पड़ोसियां में जाके तू घर की चुगली लगावे, वे करवा देंगे सुलझेड़ा। तुम पागल हो रहे हो के? मन्ने किससे चुगली लगा दी? शालू धोरे कोन गई तू? मैं ना गई किसे शालू धोरे। तो वा आई कुकर घर ने? यार, घर ने लड़ाई हो रही है, मैं घर ते बाहर काढ राखी हूँ, घर के बाहर बैठ कर रोण लाग रही हूँ, तो अड़ोसी पड़ोसी तो देखेंगे, वा तो आवेगी। रो क्यां तो थी? तेरे माँ बाप ने घर ते बाहर काढ दी। मेरे माँ बाप तो कोनी करे यो काम, तन्ने घर ते बाहर ना काढ दें। फिर तो या बात भी ना मानो, उन्ने मेरे मारे हैं। क्यों मारेंगे? बावले कुत्ते ने पाट राखे हैं के वे? मतलब थमने थारे माँ बाप पे इतना भरोसा है, अक मैं बोलूँ हूँ तो सारी चीज झूठ बोलूँ हूँ, और उनने थारे ते अगर एक बात कह दी तो वा पत्थर की लकीर होगी। मैं भी थारी घर आली हूँ, कुछ कहूँ हूँ तो सोच समझ के कहती हूँगी। उनने मेरे गेला बहुत गलत करया है, बेकाम की बातां पे लड़े हैं मेरे गेला, मेरे पे हाथ ठाया है थारी माँ ने, और उसके बाद मैं धक्के मार के इस घर ते बाहर काढ दी। मैं 1 घंटा बाहर बैठ कर रोए गई और मैं भीतर ना बड़न दी उस लुगाई ने। मन्ने नू बेरा है, मन्ने सवेरे ते रोटी भी ना खा रखी। ये चिलत्तर करके मेरे तै ना दिखावे, तू क्या सोचे है? ये मगरमच्छ के आंसू तू मेरे माँ ने गलत ठहरा देगी के? थारी माँ गलत है तो मैं मेरी माँ तै कुछ ना कह दिए, उस पे इल्जाम ना लगावे। माँ गलत सै, बड्डी है, किमे कह भी दे, के बात होगी? घर छोड़ के चली जाओगी के तू? मतलब एक तरफे की बात सुन के आज थमने भी मेरा मारे दिया। कोई अहमियत कोनी मेरी इस घर में। रो मत, ठीक सै। मेरी लाग रही रो के दिखाण ने। पूरा पड़ी थी, रोटी कोन खाई मन्ने। क्यों कोन खाई तन्ने रोटी? रोटी खाण के लक्षण कोनी इस घर में। क्यूकर खा लूं रोटी? क्यूकर गले तै उतर जाएगी मेरे नीचे? तो ना खाइए, मर जाइए उरे, म्हारे सिर रो जाइए। रोटी कोन खाई इसने। रो के दिखावे है। पूरा पहले दिमाग खराब रहा है। आ कने। मेरे तै और या जिंदगी ना काटी जा रही। इससे अच्छा तो मन्ने जीते ही मार देते, मन्ने पैदा ही ना करते। कम से कम इतनी बदतर जिंदगी तो ना जी रही होती मैं। बस और ना रहा जा इस घर में मेरे पे। लिकड़ूंगी इस घर से। इब नहीं तो रात में मैं इस घर तै जाऊंगी, आज से जाऊंगी मैं। फिर कदे उल्टी नहीं आऊं इस घर में। मेरी माँ ने कदे पांच आंगली नहीं लाई मेरे, और ये खामखा ही मैं थप्पड़ चट्टूं। इस टेम कौन कुआड़ खुड़कावै सै? क्या कौन सा है? बेटी तू अर इस टेम रात नै, के बात? रो क्यों सै? के बात होगी? के बात लाडो? माँ, मैं उस घर में कदे भी उल्टी ना जाऊं। कदे भी उल्टी ना जाओ। मन्ने उस घर में कदे उल्टी मत भेजिए, मैं ना रह सकती उस घर में माँ। माँ, मन्ने घणा दुखी राखे, मेरे बहुत मारे और उसने तो मेरी घेटी भी भींच दी थी। मैं ना जाऊंगी उस घर में। तू रो ना, रो ना, नपुत्ता का सत्यानाश है मेरी बेटी से। हरामजादे, हैं? जिब तो झोली पसारे थे, जीभ काढ राखी थी। तू रो ना, एक दिन भी कोन भेजूं, देखण भी कोन दूं मेरी बेटी नै। हरामजादे नै, तू उरै रह मेरे धोरै, हैं? मैं तो नहीं रह, मैं कितनी मुश्किल तै उनके घर तै आई हूँ, उनने मैं दिन में ना घर तै काढ दी थी माँ। मन्ने जब जी करे जब घर तै काढ दिया घर से। रो ना बेटी, तू आड़े मेरे धोरै रहिए। देख, मेरी बात सुन, न्यू सोच ले सै, ना बाप ना भाई, दाब तो सै कोनी। अर नपुत्ते न्यू सोचे, बस जान तो मार दे, ठीक सै, तेरी जान बचगी ना, तू मेरे धोरै आगी ना, ये मेरी बेटी नै किते ना जाण दूं। आड़े दोनों माँ बेटी पोवांगे, खावांगे, अपना जिसा रूखा सूखा होगा ना, उसा ए खा लेंगे बेटी। बस। जब आ जाना माँ, तू गेट के ताला ला दिए। और बेटी। तेरा जी करे ना, तू मन्ने जला दिए, मन्ने जान तै मार दिए, मन्ने फांसी में लटका दिए, पर मन्ने उन दरिंदे के दोबारा मत भेजिए। के बोलण लाग रही सै बेटी, तू ए तो सै मेरे पे। तन्ने क्यूकर मार दूं? अर वो आ भी गए ना, उनके पंजे काट दूंगी। घर में बड़ना तो बहुत बड़ी बात सै। तू चिंता ना कर, तू आराम कर। ले मेरी बेटी खातर थोड़ी चाय बना के ले आऊं। दे दे माँ, मैंने रोटी ना खाई। ले, ले, मैं रोटी ले आऊं सै बेटी खातर। रो ना, नपुत्ते। मैं न्यू कहूं थी, कई दिन हो गए, तेरली भाभी काजल दिखती कोन्या, कड़े गई? अरे भीतर भीतर रहंदी होगी, गर्मी कितनी पड़े है। कल घी देण गई थी मैं, घरां भी कोन्या थी। और एक बात बता, बाड़ बटोड़ा खेत में किते तो जावे लुगाई, घरां हो तो कूड़ा गेरण जावे, गली बाहरण आवे, कुआं तो दिखेगी। कड़े जावे थी, घरां गई होगी आपके दो चार दिन। इतनी भली है के तेरी चाची, अक आराम तै उसने पीहर भेज देगी। एक दिन का भी सांस ना लेण देवे। अर उ दिन तो गली तै बाहर काढ राखी थी मार कूट के, मैं घरां छोड़ के आई थी। मन्ने तो डर है स्याणा, मार कूट तो ना दी है, कदे गाड़ दी हो रातों रात। अरे ओ पागल, मन्ने भी बेरा सौ खोटे हुए, पर इतना बड्डा कालजा उनका कोनी हुआ, किसे आदमी ने मार देंगे। आज का टेम में किसे का भरोसा कोन्या, कौन किस टेम पे के कर देवे। देखता नी, न्यूज़पेपर भरे रहे हैं इन्हें कांडां के। जिस माणस पर घणा भरोसा होया करे ना कि यो घणा सूधा है, वो घणे कांड करया करे। और खोटा तो खोटा होवे ही है। या बात तो सही कहण लाग रही है। तड़के अखबार पढ़ूं था, सारे केस ये थे, भतीजे ने चाची को मारा, फलाण धिकड़ा, ट्रम पट्रम भरा था अखबार। एक काम करिए, किसे बहाने घरां जाके आइए और बात बात में पूछ लिए, उनका कड़े गई। बावली हो रही के? मैं मरया भी ना जाऊं उनके घरां। क्यों, तू क्यों डरे है? अरे बेरा कोनी के आरोप लगा देंगे, इसे गंदे आदमी सै वे। तो टेंशन हो रही है, रह जाए कभी ये बात ध्यान में आ जा सै। और न्यू है बैरिया ने किमे तो करया है। हाँ, पर एक बात है, अक्षय मिला है मन्ने, अक्षय तै बूझूंगा। हाँ, पूछिए, न्यू कह कड़े जा रही है। अरे, अक्षय तो धोरे बैठते ए सारी बता देगा, के दुख की और के सुख की है, सारी A to Z बता देगा वो तो। बस तो बेरा जरूर पाड़िए, टेंशन तो खत्म हो। जाओ नहा ल्यो, हो ल्यो खड़े तावले। नहा लूंगा। थाम भी मेरे गेल बात में लाग जाओ हो जमा। न्यू बेरा ऑफिस में जाणा मन्ने, के ऑफिस में जाणा है। तो ये बात करण की भी टाल कर दूं के? हाँ, तो सांझ नै बतलावांगे, जा। टिफिन पैक कर दिया? कर दिया, सारा काम कर रखा है ये दो। देखिए कदे टेम के ऊपर पाछा फेर न्यू कह 2 मिनट और रुक जाओ जी। यार जा टिफिन, ये दो फाड़ी खीरे की और घाल दूं, तेरे खातर लाग रही हूँ। तू भी न्यारे न्यारे छेच्चर करे, एक के मन घाल दे रे। हाँ, घाल रखा है, घाल ले। जा, हो ले तैयार फट दे। भाई, कै दिन की छुट्टी और लेगा, वा तो नाक कटागी, करगी मुंह काला, सब किमे बांध लेगी, वो देखा ना तू। माँ, न्यू ऑफिस में जाकर मैं क्या करूंगा? बड़े लोग पूछे हैं, क्या हो गया भाई, बताइए, क्या बताऊं उनके? यह भी बात तो ठीक है, बेइज्जती का तो। अब के कर का तू कटवाया रिपोर्ट रिपोर्ट, सब किमे लिखवाया, सारी टूम लेके भाजगी, मेरे काना के, मेरे पायां की पाजेब। तन्ने बेरा ना कितना सोना महंगा हो रहा है, 4-5 लाख का तो पानी में फेरगी। और बात सुन ले, 5 लाख नहीं, 10 में मांगूंगी। अच्छा, के करके मानेगी तू? कुछ ना मिलना, किमे ना होना जाना। क्यों, तू क्यों? के पुलिस वाला ने के कही है फिर? पुलिस वाला ने के कही सै? माँ का फोन आया था, अपना घरां जा रही सै वा। घर नै कद चली गई वा? देख ले, आड़े पां लिकड़ते पां ठागी। आधी रात नै वा घर तै चाल गई, हैं? अपने घर के गेट खड़खड़ाए उसने, और उसकी माँ नै वा राख ली। अरे उसतै तो बेहूदी बेशरम बन उसकी माँ लागी। तो उसकी माँ के पायां चाले सै वा? इसकी माँ के में दिन की हो, तो आज हमने यो दिन क्यां ने देखणा पड़े? अफसोस तो मन्ने उकी माँ का हो रहा है ना। अरे दो दिन हो रही है म्हारे घर तै बहू नै जाए, हैं, वा घर में सह दे रही है उन्ने, अर उन्ने फोन आज करया है। के बात सै, उसकी माँ ने तो प्लानिंग ना रच रखी, सबके मुंह ले जाइए म्हारा। तो फिर कई एक दिन ती बिठाए रखेगी उसने, मैं भी न्यू देखूंगा। आणा तो उनने पड़ेगा, म्हारे में तो कोई सा जानते रहे। हाँ भाई, जागा लेण उसने। मैं तो को जाऊं इसी लुगाई ने लेण। शाबाश। मेरे तो बता सके थी। Very good. मेरे तो कोन बता के गई वा। ये बात। पागल सै के? वा आ जाएगी, हैं? हाथ पांव जोड़ लेगी, गिड़गिड़ा लेगी म्हारे आगे। अरे मैं उकी छोरी नै अपणा राख लूंगी, हैं? भूल गया, नाक रगड़ेगी ना, जब भी उकी छोरी का अर उसकी माँ का दोनों आगे धक्के मार के गेट तै बाहर कर दूंगी। एक मिनट अपणे घरां नहीं देख कर राजी मैं उसने। अरे के जरूरी सै, मैं तन्ने कहूँ, उसतै पांडा छोटे तोए बढ़िया। मेरे बेटे में कमी के सै? अच्छा कमाण लाग रहा, सुथरा रहा, 6 फुट का बालक सै, फिर ब्याह लूंगा। अर इतनी सुथरी लाऊंगा, अर ईब का तो ऐसा बढ़िया सुथरा टंच ठाडा खानदान टोहूंगा, कती न्यू सब कहे ना भर देंगे बस। देलिया थी। जो सपने पहला पूरे ना होए ना, वे सपने ईब पूरे कर दिए। ऐसे ठाडे घर में मन्ने छोरा ब्याहणा है, जो न्यू पूरे गांव में रुक्का पाट जा। अक देख, अक्षय का ब्याह कड़ै होया। और न्यू तो तू जाणे सै, बनवारी कह दिया करे हमने, अर भतेरी जाणकारी है मेरी, अर मन्ने तो बात करे राखी है कईयां तै। क्यों? मन्ने तो जाण सै, अगली भी चील का पेशाब सै, ना तो वा नाड़ मोड़े, अर कम हम भी नहीं सां। यो रिश्ता तो टूट के मानेगा, अर हम चाहवां ही न्यू सां। रह भी के गया इसमें, टूट तो गया। जब वा बिना बताए चली ए गई, तो क्यों ल्याणी है इब? शाबाश बेटा, तेरे पे मन्ने नाज सै। तू मेरा छोरा छोरा नहीं, तू मेरा नाज, गुरूर, ताकत, तू मेरी दौलत, सब किमे तो तू सै। ते तेरे जिसे सपूत पैदा हो जा सब घर तो दुनिया में सबका जीवन सफल हो जा। इसका जीवन सफल बनाने की तो हम सोच रहे हाँ। न्यू देखे ना, बीच में आके उसने फाचरे तोड़ देते हैं, हमने तलाक भी ना दे लिया है उसती ही। कोई बात ना, तजर्बा भी कोई चीज होया करे। वा भी आई थी जीवन में, उस चीज तै भी किमे न किमे सीखो। जो गलतियां छोटी मोटी म्हारे पे एकाधी होई है, वा आगे ना दोहरावां, ताकि म्हारे आगे दोबारा तै इसा टाइम ना आवे। आगी बात समझ में? तो बाबू देख, मैं तो ऑफिस में चला जाऊँ, तलाक के कागज बनवा दे और यो काम करवा। ठीक सै भाई, ठीक सै। हाँ। ठीक सै बेटा। कर ले तू अपना काम। तलाक तो दिवाना ही पड़ेगा इब। क्यों? इब दोबारा घर में ल्याई, हैं? मुंह काला के बेरा कित कित करा के ना आओगी। नाम आड़े घर का ले रख्या, घरां अपना बैग टेक दिया और मुंह काला करती हांडेगी बाहर। भूल जा तू इन बातां ने, मन्ने इन बातां में स्वाद नहीं आ रहा। क्यों? इस माणस की गेल्यां हमने रास्ता रखना ही नहीं, उसके बारे में जिकरा के करना। मैं तो बल्कि न्यू कहूँ, पर फूल सिंह धोरै दोबारा जा के आऊँ सूं। इस तरह ही कही थी, आगे होंगे दो चार, हाथ लाग गए होंगे, एक बार देख आऊँ कौन सा ठीक रहेगा। हाँ, तो फोटो ले आइए, अच्छा। चिंता ना करे, ले आऊंगा सांझ ने किमे न किमे बढ़िया खबर। ठीक है। काजल, बेटा, किसे टाइम देख ले चाहे, या कापी हाथ में पावै सै, रात दिन पढ़ी जा सै, खुया किमे खा पी भी लिया कर। ले, थोड़ी चा पी ले। माँ, खाण पीण खातर तो सारी जिंदगी पड़ी है, पढ़ण का बस यो ही टाइम मिल रहा है। थोड़ी सी तो चा पी ले पहले तो, फिर माँ बेटी बात करांगे। देख, मेरी बात सुन बेटी, मैं समझूं हूँ, तन्ने कोशिश कर राखी सै अक पढ़ लिख के किमे बनण की, पर बेटी इतना थोड़ा हुआ करे, आँख कमजोर हो जाएंगी, सिर में दर्द हो जाएगा, थोड़ा बहुत आराम भी जरूरी सै। समझदार की मरो सै, मन्ने भी नू लागे, इब तेरली काकी नू कहवै थी, बोली, बेरा ना छोरी क्यां तै बिठा ली, बोले थारे है ना किसे की दाब कोन्या, मेरी बेटी देख राज करे सबके घर में। मेरी बात सुन, तन्ने फालतू किसे की भी टेंशन लेण की जरूरत कोन्या। तेरी बेटी बैठी है ना, और अगर बैठ के कुछ करण लाग रही है ना, तो अपने भलाई खातर ही करती होगी। मन्ने बस एक चीज सोच ली दिमाग में, जिस दिन तै मेरा बाप गया था ना माँ इस दुनिया तै, उस दिन तै तू सारे ताने सहती आण लाग रही है, घर के, परिवार के, गांव वाला के। अरे, तेरे पे बहुत बोझ पड़ रहा है। मैं भी घर में आके बैठ गई, मन्ने अच्छी तरियां बेरा है। तू सारी चीज बहुत मुश्किल तै कर रही है, इबे भी सबके ताने सह रही है, छोरी घरां बिठा ली, छोड़ तो नहीं दी है, जिंदगी बर्बाद होगी। पर मैं बस न्यू चाहूँ हूँ, मन्ने यो जो एक साल मिला है ना, मैं इस एक साल में इतनी अचीवमेंट कर जाऊँ, तन्ने कदे नीची न्याड़ करके ना चालना पड़े। बेटी, तू मन्ने भार्या कोन्या, बहुत प्यारी लागे है, पर या दुनियादारी है, अर ये नसीब के लिखे खेल है। चाहे अच्छे कर्म होंदे तो भगवान एक तेरा भाई देंदा, तेरा बाप जिंदा होंदा तो किसे की हिम्मत थी के कोई किमे बोल दे। पर होए बात नै। इस भगवान नै सहण की भी शक्ति दे राखी सै। कितने कोए ताने मारो, मेरी बेटी तै आच्छा कुछ भी कोन्या, तू चिंता ना करे। माँ, के भाई अर के बाप, तेरी छोरी है ना, तन्ने सब कुछ करके दिखावैगी। तू नाज करेगी एक दिन मेरे पे। देखिए, मैं पढ़ लिख के तेरा नाम इतना रोशन कर दूंगी, तू नू कह्या करेगी, अक म्हारे घर में भी एक छोरा है, छोरी के रूप में। बस बेटी, परमात्मा ही आए सुण ले मेरी, और तो किमे पल्ले सै कोनी। अर जिस दिन तू कामयाब हो जाएगी ना मेरी लाडो, तेरे ससुराड़ी आगे इतनी मोटी मोटी आंख हो जाएंगी। माँ, पर उनका नाम मत लिया कर मेरे आगे। उननै तो मैं देखण भी ना दूं मेरी बेटी नै। मेरी फूल सी बेटी की जिंदगी खराब करी सै उननै। मेरे कर्मां में होगा माँ, ना तो कौन किसका दाना पाणी खाण जाया करे। ये मैं उनके घरां गई थी, इतने दिन रही, ठीक सै, मैं अपने घरां उल्टी आगी। अर तू थोड़े दिन बस समाज की बातां नै ना इग्नोर कर दिए। ए बेटी, भाड़ में जाओ समाज अर दुनियादारी, मन्नै किसे तै कोई मतलब कोनी। बस तू सै ना थोड़ा सा टाइम पर रोटी पाणी खा लिया कर। खा लूंगी मैं टाइम पर रोटी पाणी। चल, तेरे ती भी बना दूं आज तो, कई दिन हो गए, अर आप भी खा लो। अच्छा, या भी ताती करके दोबारा ही पीणी पड़ेगी। चल। किसका बाज गया रे? ये बुढ़िया का के करण नै फोन आया? हेलो। राम राम जी। हाँ, के रह गई थारा आड़े? और ठीक ठाक तो सो ना? हम तो जिसे तुमने छोड़े थे, उसे सां। बताओ, के काम था? मैं तो न्यू कहूँ थी, एक छोटा सा प्रोग्राम सा करां सां, तो और सारे रिश्तेदार आवैंगे, तो तम भी आ जाओ और तो थोड़ी शोभा सी लाग जा रे। छोटा के, म्हारे लेखे बड्डा प्रोग्राम करो, पर हमने टाइम कोन्या किसे के जाण का। देखो, हमने और भतेरे काम सैं। एक दिन थोड़ा सा टेम काढ ल्यो, अच्छा लागेगा। रिश्तेदार आवैंगे, मिलो जुलोगे, बातचीत करोगे। हाँ, तो रिश्तेदार आवैंगे तो रिश्तेदारां नै बुलाओ, थारा म्हारा के रह गया इबे? बताओ, अपणा निपटाओ, तुमने जो किमे करणा है, थारा म्हारा न्यारा न्यारा है सब किमे, बेरा है तुमने। अच्छी, बहुत अच्छी खुशखबरी सै। तो के खुशखबरी सै इसी? थारे खातर होगी, म्हारे खातर के होती? के हो गया इसा? मेरी बेटी पुलिस में लाग गई। पुलिस में लाग गई काजल? हाँ, तो ज्यां तै न्यू सोचां थे, एक सवा मणी का प्रोग्राम कर ल्यां, रिश्तेदारां नै इकट्ठे कर ल्यांगे। अर तमने भी बता द्यूं हूँ, तड़कै न्यू कह देंगे, म्हारे तै बेरा भी ना दिया। ना, ठीक सै, अच्छी बात सै या तो। काजल पुलिस में लाग गई। चलो, ठीक सै, बढ़िया बात सै, तो बताई, बधाई हो। ठीक सै जी, राम राम। हाँ, राम राम जी। सुणै सै के? के बात होगी? क्यां तै चिल्लाण लाग रहा है? नौकरी लाग गई काजल की। हैं? काजल नौकरी? उसकी माँ का फोन आया था। ए, उन हरफ को आवा ना था, नौकरी लग गई, वा पागल है के? सुणन में गलती हो रही है तेरे तै? रुक जा, अगली क्यों झूठ बोलेगी? न्यू बोली, खर्चा करां सां, सवा मणी लावांगे, बाबा का प्रसाद बणावांगे, न्योता देती, अर पुलिस में लागी सै। पुलिस में लागी? हाँ। जब तो मैं भी करूं, कोई हाथ ना साथ ना, भेद दिया ना, माफी मांगण आए ना, कोई पंचायत करी ना, कुछ भी तो ना करया। फिर के? जान की तले तले मेहनत करगी, मेहनत करके भर के फार्म अर अगली चप देही लागी अर पुलिस में लागी सै। मैं तो न्यू कहूँ सूं, इब तो कम से कम तमने उल्टा पलटी करनी पड़ेगी। उल्टा पलटी मतलब? इसा हमने के करना पड़ेगा? कहना के चाह रहा तू? अरे मतलब हमने भी गलती माननी पड़ेगी। पहले हम उनका नाश्ता टकवावें थे, इब हमने नाश्ता रगड़ना पड़ेगा। आगी बात समझ में? छोरे, कद लेण जा है उसने? मैं कोन लेके आऊं बाबू, पहले तो यो काम करवा दिया, इब किस मुंह तै जाऊंगा? मेरी खुद की अपनी इज्जत है। ओ भाई, डट जा। कोई बात ना, इसका तो इज्जत है, हम तो धाप के गंदे हाँ, उके पायां पड़ जां जाके नै, रुपया खातर तो हम कुछ भी कर सकां। अरे तो किसकी कारण जुड़ रहे हैं हम उस तो, उस कुणबे तै? सिर्फ इसके कारण है, यो नहीं चलेगा के? तन्ने भी चालना पड़ा भाई, ओ इज्जत कैसे चाल बेटा। मैं चाल पड़ूंगा, पर सुलझाड़ा तुम करोगे। अरे हम कर लेंगे, आप बोल ले, बतला ले, इतने खड़ा खड़ा रहना है, थोबड़े ने बंद रखिए, उनके पाप पकड़ने होंगे भाई, वो हम कर लेंगे। बोलण जोगा तन्ने भी ना छोड़ रखा है बे। अरे जब तो तुम लड़े जाया करते तू उससे। ये बात ना मन ना ठावै, आगे की सोचा करै, पीछे मन ना धकेले सारी बातां ने। ठीक सै। रुपया के ना देख, नौकरी के ना देख, पुलिस में लाग रही, म्हारी तो इज्जत होगी। अरे लड़ो क्यों सो आपस में? आपस में कट्ठे रह लो, ज्यूकर पहले रहा करते। हमने न्यू रल मिल के तो वा घर तै ता दी, न्यू रल मिल के उसने बूटी ल्यावांगे। महीने के महीने तनख्वाह, वो भी इतने नोट। सोच के बोलिए, के क्या चाह है? चलो फिर। इब्बे चालां। चलो। और नेकी और पूछ पूछ साइड देने लिकड़ ल्यो। ए माँ, तन्ने भी कती धोली दोफारी में ऊपर ल्याके बिठाई हूँ। के कहूँ थी ताई? अरे बेटा, न्यू कहूँ थी, देख, सवा मणी तो करांगे ना। हाँ। परसों तो घी के पीपे अर वो तो तू करे आया था सारा काम। हाँ। अर बेटा, किमे पाँच चार मिठाई के डिब्बे ल्या, इब लवा लवा तो बांट देंगे। सारी पूछण आवैं अड़ोसण पड़ोसण, ए छोरी नौकरी लाग गई, मीठा मुंह करवा, मीठा मुंह करवा। सांझ नै चल्या जाऊँ दादी, घणा काम हो रहा है। ए बेटा, के घाम लागै था, खुशी तो तेरे भी होगी। कोई बात ना भाई, शाम नै चल। राम राम जी। हाँ, राम राम। राम राम। अच्छा। तावली राह पा गया किमे? बेटा, के बात होगी? रिश्तेदार सां, रिश्तेदारी में आवांगे और ना आवांगे? बाणा रहा इतना सुथरा। और क्या? बाबा प्रसाद बोल रखा, सवा बनी रही। और फोन करया था जब तो आए हां। एक साल हो गया, ये रिश्तेदार जिब तक मर रहे थे, कोमा में जा रहे थे, हैं? कोई मरे खुरयां का, अकारी बीमारी का, क्यां का बेरा ना लिया, ये भी अकड़ तै उठ के आगे, अच्छा मत आगे। चौधरी, कोई बात ना, हो जाए रे रिश्तेदार, मामूली छोटी मोटी बात। अर भाई, वा बात सै, बड्डे संभाले अर बात ना, मन्ने गलती मान ली। अर भाई बालको। ना बाबू, वा गलती मानणी, कोई गलती मानणी कोन्या। शुरुआत में जो काम थमने कर राखे हैं ना, थमने आच्छी तरियां बेरा है, वे ठीक थे अक गलत थे। बेटा, गलती तो बड्डा ते भी हो जाया करे अर छोट्या ते भी हो जाया करे। अर बात तो आ ना कि हम माफी मांगण लाग रहे हैं, इब हमने माफ कर दे तम। हाँ, हाँ, बात तो बहुत बढ़िया कहो सो, समझदार ए घणे सो। माणस मार की माफी मांग ल्यो अर माफ कर देंगे। मेरी बेटी ने जीता मार दे और कोई दिन में, जब उस दिन रात ने ना लिकड़ के आंदी, तो थारे मन में के चाल रहा था? याद रखो वो दिन। चौधरण, मारण की थोड़ा ना हमने प्लानिंग कर रखी थी। यो तो वही बात सै यार, रात ने को ढाणा घर तै लिकड़ी, म्हारे तै तो बताई भी कोना, हम रोक नहीं लेवां इसने। मैं तेरे तै कितनी बार कहा करता, मखा घर में शांति बनाए रखा करो। अरे बालक सै, बालक अब गलती हो जा, बड्डा ने तो समझना चाहिए। सारी बात थमने बढ़ाई। अगर माँ ने एक बात कही ना, उस बात की 10 बात थमने बनाई। थमने कदे सपोर्ट लेने की कोशिश कोन्या करी, थम तो लुगाइयां तै भी बदतर थे। अरे ये गलती मानन कोनी आए, इनने बेरा पाट गया, पुलिस में नौकरी लाग गई, महीना वाला दिन बिंडल आवेंगे ना रुपया के, उन खातर आए सैं। मन्ने बेरा है। ए बेटी, तेरे रुपया का हमने के करणा सै? रुपया तो थारा सै, तमने कमाणा खाणा अर तमने बसाणा। बेटी, हम तो गलती मानना। ले ये रे, ये जोड़े दो हाथ, हमने नहीं जाणा थारी गेला, मैं नहीं जाणा चाहती उस घर में उल्टी, मैं तलाक के कागज भेज दूंगी। ए बेटी, इतनी बड्डी बात ना कर, मैं हाथ जोड़ूं, मेरी बेइज्जती हो जाएगी। अरे माफी मांग रहे। मानने की, अक्षय तू बोल। क्यों? हाँ। कौन है अक्षय? ये तो तेरा धणी है बेटा। एक साल हो गया, कौन सा धणी, किसका धणी? यो ही धणी है वो, जिसने मेरी घेटी में गूठा देने की कोशिश करी थी, मेरा गला भींचण की कोशिश करी थी, सिर्फ थारे ऊपर है। अरे अक मेरी माँ तै किमे कहवे है। बस बाबू, इब ढोंग करके मत ना दिखाओ। छो में आदमी धणी बीरा की खूब लड़ाई हो जाया करे, न्यू थोड़ी घर छोड़्या उसको। माँ। इनकी ओर तै माँ, माँ, पापा। और तब बाहर लिकड़ो, बाहर। ना चौधरी, न्यू ना करो, देखो मेरे घर की लक्ष्मी लेण आऊं मैं। कौन लिकड़ जाऊं मैं? अपणे नाक तै लकीर खींचण नै तैयार सूं मैं। घर तै काढ देणी ना सोची, अगर लक्ष्मी है। हमने कोना काढी, या तो अपने आप रात नै आई, मैं अच्छा बुरा मुंह मत लिकड़े, उसतै पहले तुम रास्ता हमने किमे कह लो, हमने मार लो, कूट लो, पीट लो, छेत लो। माँ, मैं पुलिस ने बुलाऊं। हे बेटी, पुलिस में तो जाओ हो कि नहीं जाते? लिकड़ जाओ म्हारे घर तै। नहीं जरूरत थारे जिसे फरेबियां की मन्ने। लाल बत्ती वाली में बैठेगी तू भी, लिकड़। जा, चली जा। कौन सा बेटा और किसका बेटा? उस टाइम पे तो मैं बहू भी भूंडी थी, बेटा। धन भाव सै सबके, देख ले बेटा। सही करे ताई, इतनी इसा जमाना सै, हैं? मेरी बेटी ने मरवा ल्यूं के इनके हाथां तै? ना, उड़ै की छाह भी कोन दिखावां अभी इसने। चल बेटी, बस बड़न दे सुसरे ने। इब तो मैं तलाक ए लूंगी, मैं ना रहूं इन गेला और। ठीक सै बेटी, किमे जरूरत कोनी अपना।